आकाशवाणी। खबरां पूजा वजीर कोला। पैह्ले खास-खास खबरां। प्रधानमंत्री होर इस म्हीने दी 22 तरीक गी दक्खन अफ्रीका ते ग्रीस दे 4 दिनें दी यात्रा पर जा करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जी20 देशें गी सेह्त सुरक्षा पक्की करने ताईं अपील कीती ऐ। कश्मीर घाटी च सुरक्षा बलें बारामूला जिले च द'ऊं आतंकी गिरोहें दा पता लाइयै थेहार ते गोला बारूद बरामद कीता। चंद्रयान 3 दा लैंडर प्रोपल्शन माड्यूल कोला बक्ख होने दे बाद हून चन्नै दे होर नेड़े पुज्जी गेआ ऐ। ते अजरबैजान दे बाकू च विश्व निशानेबाजी चैंपियनशिप च ईशा सिंह ते शिवा नरवाल ने 10 मीटर एयर पिस्टल दे मिक्स्ड मुकाबले च सुन्ने दा तगमा हासिल कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 22 तरीक गी दक्खन अफ्रीका ते ग्रीस दे 4 दिनें दी यात्रा पर जा करदे न। दक्खन अफ्रीका ते जोहान्सबर्ग दी 22 कोला 24 अगस्त तोड़ी दी 3 दिनें दी यात्रा दरान मोदी होर दक्खन अफ्रीका दे राष्ट्रपति मोटामेला सिरिल रामफोसा हुंदे साद्दे पर 15वें ब्रिक्स शिखर सम्मेलन च हिस्सा लैङन। 2019 दे बाद एह् पैह्ला व्यक्तिगत ब्रिक्स शिखर सम्मेलन होग। विदेश मंत्रालय ने आखेआ ऐ जे शिखर सम्मेलन ब्रिक्स समूह आसेआ शुरू कीती गेदी पैह्ल दी प्रगति दी समीक्षा करने ते भविक्ख दियें गतिविधियें दे खेतरें दी पछान करने दे मौके देग। प्रधानमंत्री होर ब्रिक्स शिखर सम्मेलन दे बाद लग्गने आह्ले विशेष कार्यक्रम ब्रिक्स अफ्रीका आउटरीच ते कन्नै ब्रिक्स डायलाग च बी हिस्सा लैङन। एह्दे च दक्खन अफ्रीका आसेआ सद्दे गेदे होर दूए देश बी शामल होङन। दक्खन अफ्रीका दा दौरा मुकम्मल करने दे बाद प्रधानमंत्री मोदी 25 अगस्त गी ग्रीस लेई रवाना होई जाङन। पिछले 40 ब'रें च कुसै भारती प्रधानमंत्री दी एह् पैह्ली ग्रीस यात्रा होग। मोदी होर इस दौरान दौनें मुल्खें बश्कार सरबंधें गी बेहतर बनाने दे बक्खी अलग-अलग पहलुएं पर सलाह सूत्र करङन। मोदी होर ग्रीस दे प्रधानमंत्री मित्सोताकिस हुंदे कन्नै बपार, कारोबार, समुंदरी परिवहन, रक्षा, रास पूंजी लाने, आपसी तालमेल ते सैह्योग खेतर बारै बी उंदे कन्नै गल्लबात करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जी20 देशें गी अपील कीती ऐ जे ओह् लोकें दी भलाई आस्तै उ'नेंगी उपलब्ध तकनीकें सरबंधत सुविधां ते देन, तां जे सारें गी सेह्त सुरक्षा उपलब्ध कराई जाई सकै। प्रधानमंत्री होर जी20 सेह्त मंत्रियें दी बैठक गी संबोधित करा'रदे हे, जेह्ड़ी के 18 अगस्त 2023 गी गांधीनगर, गुजरात च शुरू होई ही। उ'नें आखेआ जे कोविड महामारी ने सानूं समझाया ऐ जे सारे फैसलें च सेह्त सब तों म्हत्तवपूर्ण ऐ ते दुनिया दे देशें च आपसी तालमेल किन्ना जरूरी ऐ। उ'नें दस्सेआ जे वैक्सीन मैत्री पैह्ल हेठ भारत ने 100 कोला मते मुल्खें गी 300 मिलियन टीके पजाए ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे अगली सेह्त कन्नै जुड़ी दी आपातकालीन स्थिति कन्नै निब्बड़ने ताईं ते उसी रोकने ताईं सानूं तैयार रौह्ना चाहिदा। भारत च सेह्त सेवां दा विकास होआ करदा ऐ, सेह्त सरबंधत आधारभूत ढांचा बी मजबूत होआ करदा ऐ ते लोकें गी वाजिब दामें पर दवाइयां बी उपलब्ध करवाई जा'रदियां न। उ'नें गुजरात दे जामनगर च विश्व सेह्त संगठन दे ग्लोबल सेंटर दी स्थापना गी बी बड्डी उपलब्धि दस्सेआ, जेह्दे कन्नै पारंपरिक दवाइयें दे इस्तेमाल ते विकास गी लाह् पुज्जग। प्रधानमंत्री होर जी20 सेह्त कार्यकारी समूह तरफा सेह्त गी प्राथमिकता देने पर खुशी जाहिर कीती ऐ। उ'नें आखेआ जे वन अर्थ वन हैल्थ दी सोच सारें दी सेह्त गी सुनिश्चित बनाने आस्तै ऐ। लोकें दी भागीदारी गी जरूरी दसदे होई प्रधानमंत्री होरें देश थमां टीबी दे खात्मे दा बी जिक्र कीता। डिजिटल सेह्त बारै चलाए जा'रदे ग्लोबल इनिशिएटिव राहें बक्ख-बक्ख देशें दी सेह्त सरबंधत उपलब्धियें गी बी इक मंच थ्होग। एह्दे कन्नै गै अस सारें दी सेह्त सुरक्षा पक्की करने दे मकसद गी पूरा करने दे होर नेड़े आई जागे। बैठक च केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें आखेआ जे भारत सरकार आस्तै लोकें दी सेह्त ते ओह्दे आस्तै सुविधा उपलब्ध कराना सब तों उप्पर ऐ। भारत सेह्त सरबंधत आपातकालीन स्थिति दी रोकथाम ते ओह्दे आस्तै तैयारी गी तरजीह् दिंदा ऐ। विश्व सेह्त संगठन दे महानिदेशक टेड्रोस एधानोम गेब्रेयेसस होरें पूरी दुनिया च सेह्त सुरक्षा उपलब्ध कराने दी भारत दी इस पैह्ल दी सराह्ना कीती ऐ ते आयुष्मान भारत स्कीम, जेह्ड़ी कि दुनिया च सब तों बड्डी सेह्त गी यकीनी बनाने आह्ली स्कीम ऐ, गी बी बड्डी उपलब्धि दस्सेआ। उ'नें भारत दे टेलीमेडिसिन शुरुआत दी सेह्त दे क्षेत्र च बेहतरीन सुधार लेआने आस्तै सराह्ना कीती। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। कश्मीर घाटी च सुरक्षा बलें हाल च गै द'ऊं आतंकी गिरोहें दा भांडाफोड़ कीता, जिंदे कोला हासिल जानकारी दी बिनाह पर कार्रवाई करदे होई बारामूला जिले च लश्कर-ए-तैयबा आतंकी संगठन कन्नै जुड़े दे अट्ठ आतंकवादियें गी गिरफ्तार कीता गेआ ऐ ते उंदे कब्जे शा मती मात्रा च थेहार ते गोली बारूद बी बरामद कीता गेआ। इस बारै मीडिया गी जानकारी दिंदे होई बारामूला दे एसएसपी अशोक नागपुरे होरें दस्सेआ जे पैह्ली कार्रवाई 8 अगस्त गी कीती गेई ही, जेह्दे तैह्त बारामूला पुलस ते फौज दी 16 सिख इन्फैंट्री ने किट्ठे रलियै कार्रवाई करदे होई उड़ी इलाके च चुरुंडा थाह्र त्र'ऊं जनें गी गिरफ्तार कीता। इ'नें आतंकवादियें कोला ग्रेनेड बरामद कीते गे हे। ओह्दे मगरा इस म्हीने दी 11 तरीक गी इक होर गिरोह दे पंज आतंकवादियें गी इक सांझी कार्रवाई दौरान उड़ी इलाके च गै पोवारियां थाह्र गिरफ्तार कीता गेआ। इं'दे कब्जे शा चार हत्थगोले, द'ऊं पस्तोलां, पस्तोल दियां द'ऊं मैगजीनां, 10 जींदे कारतूस ते 50,000 रपेऽ दी नकदी बरामद कीती गेई ऐ। एसएसपी होरें दस्सेआ जे एह् आरोपी बन्ने पारा हथ्यार ते गोली बारूद रुआर-पुआर करने दे कम्म च मशगूल हे। पाकिस्तान दे कब्जे आह्ले इलाके च बैठे दे इं'दे आतंकी आकाएं दे इशारे पर एह् लोक बन्ने पारे भेजे जाने आह्ले हथ्यारें गी लश्कर-ए-तैयबा दे आतंकवादियें तोड़ी पजाने दा कम्म करदे हे। कनून दियें सरबंधत धाराएं तैह्त मुकदमे दर्ज करियै अग्गें दी कार्रवाई ते जांच शुरू करी दित्ती गेई ऐ। चंद्रयान 3 दा विक्रम माड्यूल, जेह्ड़ा कल प्रोपल्शन माड्यूल कोला बक्ख होआ हा, ओह् 18 अगस्त 2023 गी कामयाब रीबूस्टिंग प्रक्रिया मुकम्मल होने दे बाद हून 113.157 किलोमीटर घेरे आह्ली कक्षा च आई गेदा ऐ। अपने इक ट्वीट च भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने आखेआ ऐ जे लैंडर माड्यूल पूरी चाल्ली ठीक ऐ ते स्हेई चाल्ली कम्म करा'रदा ऐ। लैंडर दी दूई रीबूस्टिंग प्रक्रिया गी 20 अगस्त गी अंजाम दित्ता जाना ऐ। रीबूस्टिंग प्रक्रिया तदूं तोड़ी जारी रौह्ग जदूं तोड़ी लैंडर चंद्रमा दे भलेआं कोल कश नेईं पुज्जी जंदा, जेह्दे परैंत 23 अगस्त गी चंद्रमा दी सतह पर सॉफ्ट लैंडिंग, मतलब भलेआं अराम कन्नै हौले जनेही उतरने दी कोश्ट कीती जाग। इसरो दे इक रिटायर्ड साइंसदान ते विज्ञान लेखक डाक्टर बी.आर. गुरु प्रसाद होरें आकाशवाणी कन्नै इक विशेष गल्लबात दौरान सॉफ्ट लैंडिंग दी प्रक्रिया च चुनौतियें बारै बी दस्सेआ। अजरबैजान दे बाकू च विश्व नशानेबाजी चैंपियनशिप च ईशा सिंह ते शिवा नरवाल ने 10 मीटर एयर पिस्टल दे मिक्स्ड मकाबले च टीम स्पर्धा तैह्त सुन्ने दा तगमा हासल करियै देशवासियें गी खुश करी दित्ता ऐ। भारती जोड़ी ने कल खेढे गेदे फाइनल मुकाबले च तुर्की दी इलायडा तरहान ते यूसुफ डिकेच दी जोड़ी गी 16-10 कन्नै र्हाया। भारत इस प्रतियोगिता च इसलै इक सुन्ने दा ते इक कैंह् दा तगमा हासल करियै दूए नंबरै पर ऐ, जिसलै जे पैह्ले नंबर पर बने दे चीन ने सुन्ने दे पंज ते कैंह् दे द'ऊं तगमे जित्ते न। हिमाचल प्रदेश सरकार ने 18 अगस्त गी पूरे राज्य गी प्राकृतिक आपदा प्रभावित क्षेत्र घोशित करी दित्ता ऐ, जेह्दा कारण लगातार बरखा कारण होए दा मता भारी नुकसान ऐ। इक सरकारी अधिसूचना च राज्य सरकार ने आखेआ ऐ जे एह् फैसला हिमाचल प्रदेश च मानसून दे चलदे होए दे जानमाल नुकसान गी दिखदे होई लैता गेआ ऐ। मुक्खमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू होरें आखेआ ऐ जे सरकार पूरे तरीके बचाऽ कम्में च लग्गी दी ऐ ते प्रभावित लोकें तगर हर तरीके दी मदद पजाई जा'रदी ऐ। मुक्खमंत्री होरें दस्सेआ जे किश दिनें दा होआ दी लगातार बरखा कारण हिमाचल प्रदेश च मौसम दे हालात ठीक नेईं हैन। एह्दे कन्नै केई थाह्रें बद्दल फटने ते पस्सियां पौने दे मामले बी सामनै आए न। लोकें दी जिंदगी पानी, बिजली दी आपूर्ति ठप्प होने करी प्रभावित होई ऐ ते शिड़क यातायात पर बी असर पौआ ऐ। खेतीबाड़ी ते बागबानी पर बी माड़ा असर दिक्खने गी लब्भेआ ऐ। संपर्क प्रबंधन बी प्रभावित होआ ऐ। उ'नें दस्सेआ जे 12,000 घरें गी नुकसान पुज्जेआ ऐ ते 1330 लोक अपनी जान गवाई चुके दे न। हिमाचल प्रदेश च 10,000 करोड़ कोला मता आर्थिक नुकसान होआ ऐ। तोआईं, शिमला मौसम केंद्र ने 23 अगस्त तोड़ी मती कोला बड़ी मती बरखा पौने दी पेशगोई करदे होई यैलो अलर्ट जारी कीता ऐ। मौसम विभाग ने लाहौल स्पीति ते किन्नौर दे अलावा हिमाचल प्रदेश दे 10 जिलें च भारी बरखा होने पर चिंता जताई ऐ। लोकें गी सतर्क रौह्ने दी हिदायत जारी कीती गेई ऐ जे ओह् नेड़मी नैह्रें, नालें कोला दूर रौह्न ते पस्सी पौने आह्ली थाह्रें कोला बी दूरी बनाइयै रक्खन। ते अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री होर इस म्हीने दी 22 तरीक गी दक्खन अफ्रीका ते ग्रीस दे च'ऊं दिनें दी यात्रा पर जा करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जी20 देशें गी सेह्त सुरक्षा पक्की करने ताईं अपील कीती ऐ। कश्मीर घाटी च सुरक्षा बलें बारामूला जिले च द'ऊं आतंकी गिरोहें दा पता लाइयै थेहार ते गोली बारूद बरामद कीता। चंद्रयान 3 दा लैंडर प्रोपल्शन माड्यूल कोला बक्ख होने दे बाद हून चन्नै दे होर नेड़े पुज्जी गेआ ऐ। ते अजरबैजान दे बाकू च विश्व निशानेबाजी चैंपियनशिप च ईशा सिंह ते शिवा नरवाल ने 10 मीटर एयर पिस्टल दे मिक्स्ड मुकाबले च सुन्ने दा तगमा हासल करी लेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।